जेकर भइल बा बियाह उ तो माजा मरी है। क्या रे जेकर भइल बा बियाह उ तो माजा मरी है, बाकी जाड़ा में है रणुआ वा का करी है। अरे भैया हो भैया, हम तो लूट गईनी, बर्बाद हो गईनी। पशुओं के जाड़ा में हमारा माथे मऊर ना चढ़ल। अब है जानलेवा जाड़ा केंगा कटी ए भाई लोग। जेकर हुई है रानी उहे कटी है चानी, बाकी हमनी के बाण लोग के जाड़ा में बढ़ल बा परेशानी। हम अपना बाबूजी से भादुओ से कहतानी कि ए बाबूजी हमरो बियाह करा दी। तबे ई जाड़ा के कहर सह पाएम, बाकी हमारा बाबूजी के कुछ बुझैबे ना कइल। जाड़ा में हमारा के कुंवारा रख देहनी। अपने तो फलाना वो भौजी के साथे जाड़ा में दही बाड़ा खाता रे, बाकी हमारा बारे में कुछ सोचते नहीं खोन। बियाह वाला भाई लोग अपना मेहरारू के साथे अर्थिंग में अर्थिंग सटा के रात भर दे ही गरम करी लो। हीटर गरम करके पिक्चर देखी लो, बाकी हमनी के जाड़ा के कोनो सहारा नहीं खे। अगर हमरो बियाह भई रही तो ये भैया तो हमहू माइनस में प्लस सटा के देह गरमैती नू। एक तो हम पहले ही से कमजोर बानी, ऊपर से ही जाड़ा के कहर बुझाता कि असो नाहिए खे पाई। ई ठंडा तो हमनी के बांडा बना देले बा। इतने ना ये भैया लोग, हमारा दिल में एगो भयंकर आग लागल बा। एगो गर्लफ्रेंडो रहे नु, उहो नवंबर में छोड़ के चल गईल। ना तो ओकरे से वाईफाई लेके असो के जाड़ा में गुजारा कर लेती। अब तो लागता कि ई ठंडी हमनी के जिंदगी के आखिरी दिन बा ए भाई। अब तो हमारा लगे बस एक ही उपाय बा, हमारा गांव में जौन भुअर की पिलिया घूमे ले ओकरे से अपन समस्या सुनावे के पड़ी। अगर हमारा दिल के उ फील बुझ जाई नु तो असो के जाड़ा भुअर की पिलिये के साथे काटल जाई। बियाह वाला भाई लोग माजा काटो लो, हमनी के साजा काटो तानी जा। मेहरारू वाला लोग के वाह वाह बा, हमनी के जिंदगी तो तबाह बा।